राम राम जी सारा ने, तो आप सबका नया व्लॉग में स्वागत है। और आज का व्लॉग कुछ न्यू है प्रीति वाली बात। तो आज प्रीति के लाग रही मेरी माँ सर में मालिश करण। क्यां तो लाग रही, के हो गया था, क्यों करनी पड़ी मालिश, देखिए आप। तेल ला के मालिश करनी चाहिए। हैं? तेल ला के मालिश। सही कहा। और फिर धोना चाहिए। या सोवा है। जब बुद्धि सोच गया, मतलब, कत्ती नहीं सुआई दूंगी। माँ क्या कर, इतना मजा आ रहा। ठीक है। सारी ये बोतल पिया देगी, मोटली तो है नहीं माँ। और तो ऊपर तेल का के सारा यार। सही कह। दीपांशु के भी लाया था मैंने थोड़ा थोड़ा, घणा तो लाया कोनी क्योंकि गर्मी इतनी है। वो ही काम फिर आज हो रहा हमारा गल्ला, लाइट आई कोनी और गर्मी इतनी है। हैं? लाइट नहीं आई भाई, हम तो मर गए गर्मी में। और? एसी भी धर ले, लोग को एसी धर ले। लोग, लोग। हम तो बिजली में रात में तो आई नहीं। सही है। हाँ? घणी नींद आ रही है। सो ना जाइए तो नहीं माँ। इब की करा? नाली लकड़ का। की नु कुकर लकड़ी वा? तन्ने काढ़ी। माँ, वो तो उसकी काढ़ी है, सही कहा, एकला देख उड़ाने ले। वो तेरी रामर की भूत नहीं है। ये आगी, दे आगी। तो जी, लागी थी प्रीति मालिश कराना। मालिश करा के बिजली लाइट आई, इतने लाइट आई थी 12-1 बजे आकर, क्या बजे आकर थी माँ? 11 बज के, 12 बजे आंदी, 12 बजे लाइट आए पाछे। कर दे मीठी गिलास। 12 बजे लाइट आए पाछे हम नहावा धोवांगे, पानी भरांगे और हमारा इन्वर्टर सीटी मार रहा है, चार दो जगह फिर जाऊँ हम की, तो आप सब ने बेरा लाग जा, व्लॉग में बने रहियो। देखिए कुकर करन लाग रही ना, बात नहीं। उठ ले बे। मन्ने रोज करी माँ तो छोटे आके कर दिया ही। नींद आ जाएगी मैं तो। ए, यू क्या आया? तुम्हें क्या? के? लाइट आ गई थी और इतने दिहाड़े भर के, इतने दिहाड़े भर के पानी ठुआ मन्ने। हर समरसी चलते, कोई समरसी चलावा तो। और तो मैं गर्मी में बुरा हाल, दूसरा का रो बुरा हाल हो रहा तुम्हारा। गल प्रीति का आज नहाने की सोची थी, टंकी का पानी इतना सस्ता था, मैं टिकी थी नहाने था, मैंने जहाँ तो पानी ठुआ, मैं ठूंगा पानी, मैं नहा तो आज ना। इब नहाने बैठी है, नहा ले, ठंडा पानी आ गया, दे हाथ लगा। पहले सिर धो लूं मैं। ठंडा पानी देखिए। हाय माँ। अच्छा नहीं। ना जी को कुत्ता कौन हो रहा है? मैं नहाए तो नु हुआ करा। मैं तो रोज नहाऊं हूँ। इब गाम में ये भाई देखो कैसे प्यार आ रहा है रिंकू का माँ पे, लेकिन वीडियो के लिए है सिर्फ। अच्छा। मम्मी आई। कसूता पानी मारे आज, आज कसूता पानी मार रहे हैं, माई ने कुछ चाहिए होगा। तो जी मैं भी हो ली हूँ तैयार और हम जावा हाँ इब नैन्सी का छोरा का जन्मदिन पे। 19 तारीख का है आज उसका जन्मदिन था, तो कदे तै इनवाइट करके थे हम, जब भी घर आंदी नी नू कहंदी 19 तारीख ना भूलियो, 19 तारीख ना भूलियो। और दीपांशु का बर्थडे पे भी आई थी वा, इस करके हमने सोचा महा मिस नहीं करना चाहिए बेचारा का बर्थडे। और यू तैयार होकर आया है, वो दिखा तेरी ड्रेस, हाँ, पहर ली भी नई ड्रेस है। और कच्छी वाए पहरी है। चलो। कच्छी वाए पहरी के बदल दी। वाह, कोनी, वाह, कच्छी। हाँ, मेरी मोर लड़े सी। ना बदल दी कदे कच्छी। दो चलो ये भाई। ड्रेस है नी। और जे हम नहीं जाते तो वह घणा बुरा मान दी, इस करके हम ना जाना जरूरी है। जाके आवांगे, बस केक कटवाया आवांगे छोरा का। और तो जी आज हम मैचिंग मैचिंग हाँ, ये भी देख लियो। और उसका वह भी लेना है गिफ्ट। अरे रिंकू ले वहाँ है गिफ्ट। अरे वो मिल जाएगी। तो जी बाकी आज एक बात हो रही है, हमारी मैचिंग होगी अपना आप ऑटोमेटिकली। इसने तो करी नहीं, अब होगी। देख ले भी भगवान चाहे तो आप मैचिंग करा, तू नहीं चाहता। भगवान ता जब या बताओगे, भगवान ने नहीं चाहा तो कुकर मिल दी तो नहीं बता। तो ये बात कहना है ना बता। फिरोजी फिरोजी रंग हो रहा है आज। और मेरे पे तो ये सूट बच रही है, मैंने लिया कौन थे, फिर इन्हें बोले, किसी लागे तू इन कपड़ा में? कहो रहण दे, तू घरे रहो। इब एक बात बताओ, नए सूट जब मन्ने सिमाणे कोनी, इब के सिमाऊं, ना उनकी फिटिंग आवे ढंग से, ना कोई बात, ना सुथरे लागे मेरे इस हालत में। इस करके मैं पुराने सूटां ने ज्यादा घसा दूँ, वहाँ फिर सिमाऊंगी आपका। सहज कर ले दीपक। काम तो कर ले भाई, हंसी मजाक अलग। हाँ, हंसी मजाक अलग, नू देख ले आप किस उसमें है। गाड़ी स्पीड देख ले, पहले किसने बिठाया रहा? हाँ, क्या दिमाग देने को यो? आ दीपांशु, चक्कर नहीं आया तने? तो मेरे जान का चाला। ठीक है। ये गाड़ी जान का चाला। जान का चाला मेरी। दीपक, सहज कर लियो और नेम तै ले यू। कौन सा रोड है यू? वो देखा क्या है डंडा? गलत तो रखा नहीं? हाँ। टी पॉइंट था के हो? ये गोल चक्कर था। गोल चक्कर। हाँ। और इब हम जावां हां गिफ्ट की दुकान पे, जो हमने नक्शु खातर गिफ्ट लेना था। ओए, यू के था? देखो आज इसका किमे हो रहा है, यू किमे ने किमे करे है। और इब इसने गाड़ी पीछे कर दी थी। और इब देखण आ गए हैं गिफ्ट, बाकी टेडी बियर सोचा थे लेण की, सिलेक्ट करण लाग रहा दीपक कौन सा लेवेगा कौन सा नहीं, बड़ा लेवेगा के छोटा लेवेगा। छोरा है वह, छोरी कोनी है, अभी गुड्डियां लेवांगे। बेबे क्या ले दूंगा उसकी। इब ले लिया गिफ्ट हमने। यो गिफ्ट लिया है, देखो। कितना बढ़िया है। बड़ा टेडी बियर। मैंने दिया था, याद है तेरा के? वो तो दूसरा बड़ा है। इससे बड़ा? और इससे बड़ा हो तो तेरे से भी ऊंचा है। हाँ, सही बात। टेडी बियर तो है ही नहीं। इसने पैक करा लेंगे, नक्शु खातर खेले जाके इस पर। और वो मैं भी आए थे, हमने भी जाना जरूरी है। बुरा मानना नहीं ले जो प्रीत ने भी हालत में। तो मानसी, किसा लगे बेटा यो? उसकी यार नैड़ तोड़ा ना। नैड़ को तोड़ा। सही है, उस खातर नहीं। दीपांशु की पसंद है यार, उन्होंने बोले ये ले लो। महंगा तो ना बेरा, महंगा ले। महंगा आ देखिए। बच्चे तो चीज देते बड़े थोड़ा वा करे करे। हाँ। लदर दो। ना तो यार, मशीन लग धर लिया मामा। बस। नू कहेंगे कूलर ले आए। एक बार चक्कू ले ले। चक्कू ले, रुक जा। आओ, सही कोई ढक्कन आले बनाओगा। दिमाग अतर में तो। ले मैं बनाऊंगे। डब्बा बन जाएगा। बस, बस, इतना, इतना है, बस, ऊपर जाओ। आगे। बस, बस। हाँ, मुन जगह सही हो। बस, घणा लेक से। दिमाग कर तेरे में तो कौन बोला था तो। ये एक सार मोड़ना पड़ेगा ये पे। ना, सही है दीपांशु, यो। ले ना। भाई। तो भाई, गिफ्ट ऐसा ले लिया है, जांदे तो पहले नू सोचेंगे, लिया है कि इतना बड़ा डब्बा में। ना बोझ है। ना बोझ, ना कुछ। नू तो सिंपल वाला नू बता, इधर वो टेडी बियर है। मैं कुछ नया तरीका लेके ला। सही तो है, पांसी। ले लिया ले। टेडी इसकी बैठा जांदी 500 ना मार। पैकेज में 500। है नहीं? ले एक और छोरा रखो अपने दो रही ने। तो भाई गिफ्ट पैक हो गया है, इब चलना इसने लेके, बाकी एक्साइटमेंट घणी दबेगी उनका भी के है, के है। बाकी आप सब ने बेरा इसमें के है, आप तो पहले दिखा दिया क्योंकि फिर पैक हो गया था नहीं। और नक्शु देखा खुश होगा कि नहीं, वो तो छोरा है, और छोरा की चीज कुछ और हो, लेकिन बंदूक मांगा था, बंदूक पूरा मिली कोनी, इस करके बड़ा टेडी बियर ले लिया, छोटे के लिए तो के खेला का। बाकी विश्वास कोन था भी गाड़ी में पैक हो जाएगा, आ गया गाड़ी में। हाँ दीपक, सही आ गया गाड़ी में। एक नंबर का गाड़ी नंबर दी पाछे था, फुल माल की। हाँ दीपांशु। और गिफ्ट गाफ्ट पैक करवा के जी जावां थे घरां, लेकिन मेरा है नी थोड़ी सी पहला मन्ने भूख लग गई, मैं की ओड़े जाके खाएंगे माँ, इब शाम ने खाएंगे ओड़े, तो इस करके एक बर्गर दुआ दे दीपक जी, एक बर्गर दुआ दे मन्ने बर्गर। दीपक जी को नटदा, तुम्हें मेरा नहीं कुकर भूखी मर जाए इतनी। ए भगवान, ए भगवान, ठहले बस, वो तो नु कहंदे रहे, मैं कुछ नहीं खांदी, कुछ नहीं खांदी, और जब भूख लागे कि मैं मांग लूं नी। रात के आग लाग रही तुम्हारा, एक तो दूध में घी तो घी। रात की मैंने रोटी को नहीं खाई थी, दूध में घी गेर के दे दिया और मेरा तो उल्टम सुलटे बुरा हाल। के करूं भी, बाल केस है नहीं, अगला ने सूट करदा, के करूं? ये आपने इतने कमेंट आए थे, दूध में घी पिया करो, घी पिया। एक दिन पिया रात, बुरा हाल हो लिया। इब जमा गलदाई हो रही है दूध और घी का अंत जमा। सब्जी भी आज बनाई नहीं, मुश्किल ए खाई। ये मेरा जी कर रहा है बर्गर और चटपटी सी चीज खाण का, ये खुआ दिया कर मन्ने। तो जी आ लिया और गाड़ी स्टार्ट करनी पड़ेगी। प्रीति अड़गी। मेरा उतरने की तो जगह छोड़ी है नहीं। कड़ै लाऊं गाड़ी? बैठ, खड़की ना तो जमा ए बोली होंदी आवे है। कड़ै लाऊं ये नैन्सी गाड़ी? कड़ै लाऊं गाड़ी? आंदा तो नहीं मेरा। ये गाड़ी लिकड़ेगी। नो ना मारा। हाँ, ये जाओगी। जी, आ ली हम ठंडे ठंडे पीण लाग रहे हैं, इंतजार सेवा लाग रहा है, पूरे ठंडे। ना, सही तो यार। सही है। हाँ। पंडे का पंडे, पंडे पीण लाग रहे हैं। ए मेरे बेटे। थोड़ा मजा आ रहा है, न्यारी पी रहा, डील लिया, लिया मेरे खातर। और वो देखो। नैन्सी ने तो पानी भी नहीं दिया, आपे पिया। नैन्सी। और या छोटी बेबे, नैन्सी की छोटी बेबे। छोटी बेबे। अच्छा, क्या नाम बेबे? नेहा। नेहा, और भाई इंतजार। देखो क्या करे। ये नैन्सी की बहन है छोटी, वो नैन्सी का जीजा है, परा बैठे हैं। और जी कैसे हो? बोलते नहीं के बात, सच में शर्माओ। बोला करा थोड़ा, ये मेरे गैल बात लाई जा मान। हाँ, बोलिए, तेरे गैल बोल रहे। ठंडा प्याऊंगा मैंने। वो स्कूटर और मोटरसाइकिल तो ले आंदा। किसकी? बापू और के जमाने की। सही है, प्लेटिना। और स्कूटी जो सी तरह ना, खड़ी कर। तो जी डेकोरेशन की हो गई तैयारी, और ये स्पेशल बुला रखे हैं डेकोरेशन खातर, गुब्बारे गुब्बारे फुलाण खातर। बाकी एक बात तो है दीपक, नैन्सी ने इंतजार ने बदला तारे आंदे सार, कभी म्हारे पे गुब्बारे फुलाए थे, उन पे भी फुलाइयो। ना, ना, या बात ना करो थे। ना, मजाक करा मैंने थी। सही कहा, मजाक को नहीं। कदे सोचता देख ले, दीपक ने यू एक तारा तो फुला भी दिया। कैंडी लग गए नी? उरे काटेंगे केक? उरे? ना, थोड़ी तो कोनी, सही है। कैमरा कुमरा वाला भी आवेगा के? कैमरे वाले महाराज बुला रखे। जगराता करना है। खेल ला ले, कर ले ना, फिर मैं इसका ला दे, कुंवारा है यो। सही कह, चा तो बंदा ही नहीं था, चा पूरा बड़ा बंदा है। लो भाई, डेकोरेशन हो गया है जबरदस्त आली, बढ़िया जमा। यू तारा तो बीच में लगेगा। के कहना चाहते तेरे जीजा तै? मैं तो नहीं कोई इतने अमीर आदमी, कन्वर्टर तक का भी होत कोनी, बिजली बाज में मान लाए, माना गर्मी में। देख ले, तेरी साली डांट मारे भाई। खड़ी व्यक्ति कर दिया तो। के? उसमें इन्वर्टर मरे ना, नहीं साकरा चल पड़ेगी। हाँ। ये पग जो में तो साकरा चल पड़ेगी। तू भी मार दे डांट के दे, ज्यादा ठंड में तो ये सूख जाएगा और भी। ना, मैं कहीं क्या करा, इन्हें मत नहीं, दही कराते कर, दे रोटी दे, नहीं भी नहीं होया, अभी ले मैं सब्जी बना के दी है। देखो भी, दोनों बहनों की क्यूकर लड़ाई हो है। तो जी बैठे हैं मंजा पै बाहर, बाकी पूरा जी लाग रहा है। और इब थोड़ी देर में केक कटने की तैयारी हो गई है, डेकोरेशन होगी, थोड़े गेस्ट रह गए हैं अब आने, इनके चाची ताई होगी जो आवेंगी, फिर केक कटिंग करेंगे। लड़की या पागल खाना छोड़ के आने है। अरे नक्शु, तो जी इस छोरा का जन्मदिन है, देखो उरा, कितने साल का हो गया बेटा तू? कै साल का हो गया? 10 साल का। ओहो, दीपक है, मैं कै साल का हो गया तू? कितने साल का हो गया? 21 का। कितना का? 5। 5 का? तो 5 साल का हो गया है और नु बोले 10 साल का हो गया। या 5 कौन सी साल हो? 5 का है वो। ना, 5 का है। ए राम, इन्हें तो बस ये काम है। क्यों बालका की चीज तोड़ो हो? ओ भाई, टूट जाएगा, रहने दे, हाँ। इस किस्मत तो टूट जाएगा यू। तेरा बहुत कौन सा है? क्या बात है। अरे तो भी ये तो अरे जा तो कंडे ले तना मामा। टायर सही मजबूत है उसके। तो उरे इन तो टोपी डाल दी है। किसा लग्या? किसका बर्थडे आज? मेरा का है, इसने तो इसे का लागा बर्थडे आज, नक्शु का बर्थडे है। किसका? फिर बर्थडे तो विश करें तने, तेरा दोस्त है। देख किसा लागे तो ये। तो जी उरा हलवा बनन लग रहा है, मीठा फीका तो सारा किमे बना दिया नैन्सी ने। पूरी जोरों शोरों से तैयारियां चल रही है। मैं हलवा तो हर साल बनाऊं, चाहे जन्मदिन हो, चाहे एनिवर्सरी हो, क्यों? सही है, मीठा जरूरी है गेले। नहीं, शुभ होगा। हाँ। पहले जमाने में लुगाई है नहीं हलवा बनाया। हाँ। है नहीं? हलवे के लिए शुरुआत है। और उरा छोले की सब्जी भी बन गई है। पूरा साथ दे रही है तेरी बहन तेरा, नहीं? पूरा सुख हो गया आज तो आई का। या ये उठाई मना, दिन में कौन उठाई? सब्जी सुब्जी तो मना आपको ही छोड़ूंगी। तो ये धर दिया केक नक्श। के लिखवाया रखा है इसका? तरुण कौन है ये? तरुण है, वो दिन का। फिर भी मिले है नहीं, गलती होगी, मुंह तो लिकड़ गया। बाकी डेकोरेट करा के थे, सारे उतर गए गर्मी में। तो जी, नैन्सी छेड़न आए तो इस केक ने तो देखण आया था। नक्श बैठ जा कुर्सी पर आराम से। नक्श। टूरण, भाई तो बैठ जा। ना, माँ बैठे ना, ना बे, बेनो नहीं। हाँ नहीं भाई, इंतजार है। ओए नक्श, ओए। ए पुआ, फिर बाबू माँ तो बैठेंगे तो रहा। ला दे, ए, उल्टी तो ला दी तने यार। मोमबत्ती का नहीं ला दी तने, मोम टपकेगा। चलो काट ले, वो जनता पहले। नैन्सी, तू दूर क्यां तै खड़ी है? बोलो। वो देख कड़ा मारा। जश्न हो। अच्छा। अमरीश पुरी ऐसे करो। साका गद्दार। बस है, रोने लायक तो गयो। मैं बंदा कोनी। खाओगा टक टक। अरे तो नहीं गया। पीछे नहीं हो रही, मान जाएंगे। पीछे दे दे। देने पड़ेंगे। हाँ, तो बस नहीं मान जाएगा। ले। दीपक काटे हो। इब्बे नहीं, दिमाग का। दिमाग, मां, दिमाग का नहीं। हम अपना गिफ्ट तो ले आओ। ले आओ, ला दिया, चाबी दे। ना, ना, निकल नहीं, मैं उसने कहूँ, नहीं खाना। चाबी कौन ले भाई? ले आओ, माम तो चाहे एक जना बैठ जियो, इसे ले रखे। ना, मैं घणा भारी हो, दोनों उठाओ, दोनों। घणा भारी है, ले दोनों ले। के? मन्ने सिर्फ तू चेक क्यों करे खेली और अचानक क्यों खेली? लो भाई, इसकी मासी गिफ्ट लाई है। ये तो दिखता नहीं गिफ्ट, मतलब को दिया था ना। क्या इसमें कुर्सी और मेज? पहले बता दिया बेचारा, गिफ्ट के रहा है। और केक तो टेक दे अंदर। उर्मित। हम तो कूलर ले आए थे यार, कूलर तो हम ले आए हो। ले नैन्सी पकड़ ले। कित गई? देखी। अलग तो नक्शु ला दियो। देख ले वे नैन्सी के गिफ्ट, बस पीछे ना। नाटक कोनी है। यो गिफ्ट। और कर दे, उठाए के मंडेरी। ले इसका मंडेरी बना रहा है, मंडेरी किधर है तू? उसका दे ना। नक्शु तो हो रिया। कित है? गुब्बारे नहीं फोड़े तमने? गुब्बारे तो फोड़ा। बस तो उड़ जाने। ल्याणी थी वा घर तै ठा के। 15। रुक जा, रुक जा। रुक जा, बतावांगे, बतावांगे। हाँ। जो चक्कू ले रहा। गिफ्ट ऐसा ले। ये। किसा लगा? नैन्सी आउट है तो। हाँ, बहुत। नक्शु बेटा गिर जाएगा, क्या का? आया भाई, करना। कूलर है, ये कूलर है, पहन के देख रहा था। नैन्सी जचावै है अपना गिफ्ट, जचा दे नैन्सी। नहीं, न्यू ना करे। ये देखिए, बेचारा कड़ै फेंक दिया, देखिए। यू देख दीपक है, यू दीपक कड़ै फेंक दिया, यू। अपनी ना पकड़ी इसने। नहीं फेंक दिया। यू पन्नी में है, रेता नहीं, जिसके साथ पन्नी तैर दिया। अरे ना रे, तू इधर रेता इसमें। रेनू कर ले, दे दो, नैन्सी के। दीपक ऊपर ठुमका भाई जानते हैं। तो जी केक कूक कट गया है और गिफ्ट अनबॉक्सिंग हो गया और सब कै न्यू हो गई थी, के है, के है, के है। सारे जने देखे थे जो इनके परिवार के भी आ रहे थे। रैली के एकदम टेडी बियर न्यू कहो, टेडी बियर था के? टेडी बियर है, ओ डब्बा तो मशीन वाला था ही, इन्होंने कह देने का कूलर ते मशीन कुछ एक चीज है। सारे न्यू देखो के लकड़ा। और एकदम लिकड़ा यू। और रोटी राटी बनाने लग रही है भाई। मैं कहूँ थी मैं बनवा दूँ, के बोली ना ना, इस हालत में रहने दे तू, कब बैठी रही। और गर्मी भी आज कुछ ज्यादा ही हो रही है। और देखो नक्शु की भी सेम गाड़ी ले आए इसका पापा, जो दीपांशु की बर्थडे पे ले आए थे दीपांशु खातर। और ये भी बेरा के याद करे, बोले मेरे पे भी है, मेरी गाड़ी घर गवा है और इस पे भी गवा है। हाँ, खेल लो तम। ना, ना, कुछ नहीं। तो जी, खाना खाने की तैयारी होगी, हाँ? आज तू रोटी तो खा ले, उरे बैठ दीप तो। खा ले प्रीति रोटी, तू भी खांदा कर ले। आ जाइए। ओ हो हो, के खाओगी प्रीति? रोटी दाल, सिंपल देसी बंदे। ठीक है। देसी खाना अपना, देसियां खा रहे हैं आप, बढ़िया बंदे हैं। कौन नाटक है? खाओगी? कोई भाई अपनी बहन ने रोटी भी ना खुआए, बेच कह के मेरा भाई सह कोनी। मन्ने तो म्हारी भाभी भी नहीं घोली। बड़ा सिरा है। देखिए, कूलर आगे ना बैठे तो थारा कूलर है, उड़ाया था ना। तो वही खाना खुना खा लिया है, एमडी खाना बनाया ना, मन बेटे उन्हें लगा दो। और इब चलना करा, इब चलना आना है। कोई नहीं, वो मैं आऊंगी। और सही कहा, हमारा क्यों नहीं रहा इंतजार? क्यों मारा बेटे उन्हें तो गर्मी में? ठंड हो जाएगा बेटे, उसकी सेवा होएगी। हाँ। अच्छा, मारी को नहीं होई गल है। या बात आ गया, ज्यादा नहीं करे। हाँ। सही कहा। साले की भी कर दी बेचारे की, खुआ प्या दी थी कि मैं। या तो अपनी है घर की। अपनी है। इतनी किसकी दुकान में ले आता है गया? दे दिया रे। ये इंतजार ने दे दिए, इन्हें तो धर ले, हम जन्मदिन पे आए, फिर ले जाएंगे। इधी रख ले, जन्मदिन पे आए हम। चलो प्रीति भाभी जी, ए नैन्सी, हैं? ये सरिया ठहरी, अच्छा, ठीक है, अपना काम आवा। हैं? तेरी खैर नहीं। ये लिखा हो को तोड़े तो। सही है, मैंने एक व्लॉग बना रखा, बाकी तेरे पे वह चीज सेम है। कह रखे नहीं? कोई चक्कर नहीं। हैं? नैन्सी बहुत शरीफ। वो देख। इतनी ना, इतनी भी नहीं कुट्टा करते, नया नया है तो। मेरे भाई तेने कुछ देगी। बाकी कुट्टना वहाँ बना है, नया नया है, ये तो पुराना है। हाँ। नहीं, बुरा ना मानिए, शक्कर भेज देंगे। हाँ, ये सरिया ले रही नहीं हाथ में, पैर दे। Don't disturb me, my boy. Oh my God. ये क्या इंग्लिश? तो जी, आज का व्लॉग में बस इतना ही। आप मिलेंगे नेक्स्ट व्लॉग में। और देखो कितनी गर्मी हो रही है, लाइट कोनी है। तो इस व्लॉग में बस इतना ही। कमेंट करके बताइयो किसा लग्या, लाइक शेयर कमेंट जरूर करियो। के बाय बाय।